उत्तरायण प्रभवादि षष्टिश्री विजयाभ्युदय नाम संवत्सराणामध्ये मंगलकर क्रोधि नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु फाल्गुणमासे कृष्णपक्षे अमावास्यां शुभऋतौ वासरः स्थिरवासरयुक्तायाम् उत्तराभाद्रा नक्षत्रयुक्तायां श्री विष्णुयोग श्री विष्णुकरण शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायाम् अस्यां शुभरिधौ अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य అందరూ మీ గోత్రము మీ పేరు మీ ఇంట్లో వాళ్ళ పేరు పిల్లల పేర్లన్నీ కూడా ఒకసారి సంకల్పం చేసుకోండి స్మరించుకోండి எல்லாரும் உங்க பேரு கோத்திரம் ஆத்துல இருக்கிறவா பேர் எல்லாமே ஒரு வாட்டி సంకల్పం பண்ணிக்கோங்க చెప్పండి మమ క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మ అర్థ కామ మోక్ష చతుర్విధ ఫల పురుషార్థ సిద్ధ్యర్థం ధన కనక వస్తు వాహన అభివృద్ధ్యర్థం రాజద్వారే సర్వ కార్య అనుకూల సిద్ధ్యర్థం శ్రీ అలర్మేల్ మంగా సమేత శ్రీనివాస నిత్య కళ్యాణ మహోత్సవం అంగభూతం సకల మనోభీష్ట ఫల సిద్ధ్యర్థం మీరు ఏదైనా కోరికతో ఈ యొక్క కళ్యాణోత్సవాన్ని చేయిస్తుంటే ఆ యొక్క కోరికను అమ్మవారికి విజ్ఞాపనం చేసుకోండి எதனால நீங்க இந்த கல்யாணோற்சவத்தை பண்றீங்களோ தாயாருக்கு ஒரு வாட்டி அந்த கோரிக்கையை விஞ்ஞாபனம் பண்ணுங்க மம மனோபீஷ்ட பல சித்தியர்த்தம் ஸ்ரீ அலமேல் மங்கா சமேத ஸ்ரீனிவாச நித்ய கல்யாண மகோத்சவம் ఆచార్య అనేన సహాయేన కారయిష్యే అందరూ ఒకసారి నమస్కారం చేసుకోండి స్వామి అమ్మవారికి అలమేల మంగ వరద గోవింద గో
अग्ने विदधमन्तरा ब्रह्मणेन पणीमहे शुभाभ्याम् देव सवितः वित्तेन सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे देवी पुरते देव्यागात् यस्यै बह्वी स्तनो वेदवृष्टाः यामनन्दस्य धर्माद्येषु वयज्ञस्यामपदयोरयीणाम् वैश्वानरोऽस्त्यभिर्मा पुनातो पादप्राणेने शिरोमयो भूः या वा पृथिवीपगदापयोभिः गोदावरी यज्ञे मा पुनीता जगद्भिर्जविरस्त्रिभिः परिशिष्टैर्देवमन्वभिः अग्ने दक्षैः पुनाहिमा तेन देवा अपुनत येनापो दिव्यङ्गसः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे पावमानीरध्येते संहृतकमरसं सर्वगं सभूतमश्नाते पावमानीर्यो अध्येते तस्मै सरस्वती दुहे पावमानी स्वस्य यनेः ऋषिभिः सम्भृतो रसः पावमानीर्दिशन्तु नः कामान् समर्थयन्तु नः पावमानी स्वस्य यनेः घृतच्युतः ऋषिभिः सम्भृतो रसः तेन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु प्रजापत्यं पवित्रम् हिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयम् भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीति सह मा पुनातो सोमस्वस्या वरुणः समीच्या नमो राजा प्रमृणाभिः पुनातु मा वेदामोर्चकिञ्चा पुनातो भूर्भुवः सुवः संयोरावृणीमहे दातुं यज्ञाय यज्ञपदगे दैवी स्वस्तिरस्तु नः निर्मानुषेभ्यः ध्वञ्जिगातु भेषज तन्नो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರದ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಶುಭ ಸಂದರ್ಭ. ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅಭಿಷೇಕಾದಿ ಸೇವೆಗಳನ್ನು, ಕುಂಕುಮಾರ್ಚನೆ ಮೊದಲಾದ ವಿಶೇಷ ಸೇವೆಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ ನಂತರ ಜಗನ್ಮಾತೆಯನ್ನು ಕಲ್ಯಾಣ ವೇದಿಕೆಗೆ ಮಂಗಳವಾದ್ಯ ಪುರಸ್ಸರವಾಗಿ ತರಲಾಗುತ್ತದೆ. ಸಮಸ್ತ ಲೋಕಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಒದಗಿಸಿಕೊಡುವ ಜಗನ್ಮಾತೆಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಭಕ್ತಜನರ ಅಭೀಷ್ಟದ ಮೇರೆಗೆ, ಭಕ್ತಜನರ ಸಂಕಲ್ಪದ ಮೇರೆಗೆ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಕಲ್ಯಾಣ ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಅದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನನ್ನು ಕೂಡ ಕರೆತರಲಾಗುತ್ತದೆ. ವೇದಘೋಷ ಪುರಸ್ಸರವಾಗಿ ಮಂಗಳವಾದ್ಯಗಳೊಂದಿಗೆ ನಡೆಯುವ ಈ ಶುಭಕರವಾದಂತಹ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಅತ್ಯಂತ ಆಕರ್ಷಕವಾಗಿ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಆನಂತರದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದ ವಿವಾಹೋತ್ಸವದ ಅಲಂಕಾರಣಾದಿಗಳನ್ನು ನಿರ್ವಹಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಜಗನ್ಮಾತೆಯನ್ನು ಅತ್ಯಂತ ಸುಂದರವಾಗಿ ವಿವಿಧ ಆಭರಣಗಳಿಂದ, ರೇಷ್ಮೆ ವಸ್ತ್ರಗಳಿಂದ, ಬಗೆ ಬಗೆಯ ಬಣ್ಣಗಳ ರಮಣೀಯವಾದಂತಹ ಮಾಲಿಕೆಗಳಿಂದ ಅಲಂಕರಿಸಿ, ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವರನಾಗಿರುವಂತಹ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನನ್ನು ಕೂಡ ಅಲಂಕರಿಸಿ ಸುವರ್ಣಪೀಠದ ಮೇಲೆ ಕುಳ್ಳಿರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಅನಂತರದಲ್ಲಿ ಸಂಕಲ್ಪಾದಿಗಳೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಮುಂದುವರಿಯುತ್ತದೆ. ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ನಮೋ ವೆಂಕಟೇಶಾಯ. जगन्नाथे दक्षिणमिन्द्रहस्तम् वसोजवो वसुपदे वसूना विद्माहित्वा गोपतिगुंसो रघोणा अस्मभ्यं चित्रं षणगोनयिन्दाः तवेदं विश्वमभिदप्रसव्यं यत्पश्यति चक्षुषा सूर्यस्य
गवामति गौपतिरेक इन्द्र भक्षीमहि ते प्रयतस्य विश्वः समिन्द्रणो मनसा नेषि गोभिः सगमिसोनिभिर्मघवान् सग्रस्वस्त्या संब्रह्मणा देवकृतं यदस्ति सन्देवानागं सुमत्या यज्ञियानाम् आराच्छत्रमवबाधस्व दूरम् मुद्रायस्यम्भः पुरुहोदतेन अस्मे देहि यवमद्गोमदिन्द्र पृथीधियम् चरित्रे वाचरत्ना वेधसकोसहि शुचिः बृहस्पतिः प्रथमञ्जायमानः महाज्योतिषः परमे व्योमन् चन्द्रास्तस्तु विजातो रवेण ते सप्तरस्मिरथवत्तमागंसि बृहस्पतिः समधयत्वसूनि महाव्रतान् गोमदो देव एषः अपश्यशासान् स्वरप्रतीर्थः बृहस्पतिर्हन्त्यमित्रमर्कैः बृहस्पतिर्वर्येवावित्रे आनो दिवक्वावीरवी इमाजिक्पादायस्ते स्थिरः सरस्वत्यभिनो नेषि नियगौजुष्मे वित्ति सखायि भारजते सानुगिरीनान्तविषेभिरोन्मिभिः आरग्निमवसे सुवृत्तिभिः सरस्वतीमा विवासे मधीदिभिः सोमधेनुगं सोमा अर्वन्तमासो सोमवीदृङ्गर्मण्यं ददातु साधन्यं विदक्ष्यगौ सभेयम् विदुश्चवणय्यो ददातु तस्मै अषाढय्यत्सत्त्वगं सोमक्रतुभिः या ते धामानि हविषा यजन्ति त्वमिमावोषधी स्वमविश्वाः त्वमवो अजनयस्त्वङ्गाः त्वमाटदन्थोर्वन्तरिक्षम् पञ्ज्योतिषामितमोऽभवर्था या ते धामानि दिव्या पृथिव्याम् या पर्वते षोडधेष्वत्सु ते भिन्नो विश्वैः सुमनाहेडन् राजन् समप्रतिहव्यागृभाय विष्णोन्मकन्दरस्य प्रियम् प्रदद्विष्णुः परोमात्रया धनुवावधाना न ते महित्वमन्वश्नुवन्ति उभेते विद्मरजसी पृथिव्या विष्णोदेवत्रम् परमस्य वित्से चक्रमे त्रिदेवः आते महोयो जात एव अभिगात्राणि आविस्पृशो विदधीर्षण्यन् अमित्रस्य व्यधया मन्यमिन्द्र आभिर्विश्वा अभियुजो विशोचीः आर्याय विषवतारीत्यासीः अयकौसुरण्ये अजगयन् अयमुदप्रगृणुते विधागाः तदा सत्यं कृणुते मन्यमिन्द्रः विश्वं दृढं भयतस्मात् अनुस्तथामक्षरन्नापो अस्या अवर्धतमध्यानाव्याना सध्रीचेनेन मनसा तमिन्द्रपोजिष्ठेन अन्वनान्नभिद्योन् मरुत्वन्तं वृषभं मावृधानम् अकवारिं दिव्यगं सासमिन्द्रम् साताहमवसे नूतनाय उग्रगं सहोदामिहतगौः वेम तनिष्ठा उग्रस्य हसेतुराय मण्डवोजिषो बहुलाभिमानः अवर्धन्निन्द्रं मरुतस्थितत्रा मातायन्तीरन्वधनध्वनिष्ठा तस्यावो मरुतस्पृधासीत् जन्मामेकं समधत्तायर्ते अहग्रस्यग्रस्तविदस्त्रिविष्कान् विश्वस्य सत्रोरणमम्मधस्मैः पुत्रस्य त्वा स्वसतादीशमानाः विश्वे देवा अजहृये सखायः मरुद्भिरिन्द्रदक्ष्यन्ते अस्तु तदेवा विश्वा पृतना जयासि अधीं मरुत इन्द्रियेण स्वेन भावेन तवितो बभूवान्
अहमेतामनवे विश्वश्चन्द्राः सुगा अपश्चकरवज्रबाहुः स यो वृषा विष्णुयेभिश्चमोगाः महादिवपृथिव्याश्च पृथिव्याश्च सम्राट् स तेन सत्ताहव्यो भरेषु मरुत्वान्नो भवत्मिन्द्रभूति इन्द्रो वृत्रमदरद्वृत्ततोर्ये अनाशिष्यो मघवासूर इन्द्रः अन्वेनं विशो अमदन्तपूर्वीः अयगं राजा जगतश्चर्षणीनाम् स एव वीरः स्ववीर्यावान् स एकराजो जगतः परस्वाः यदा वृत्रमतरच्छूर इन्द्रः अथा भवद्गमिदाभिक्रतूनाम् इन्द्रो यज्ञं वर्धयन् विश्ववेदाः पुरोडादस्य दुषदागो हविर्नः वज्राभिषेक्त्वा दानवं वज्रबाहुः दिशो दृगं हदृगं हृदादृगं हनेन इमै यज्ञं वर्धयन् विश्ववेदाः प्रोडासं प्रतिगृह्णात्मिन्द्रः यदा वृत्रमदरच्छूर इन्द्रः अधैकराजो अभवज्जनानाम् इन्द्रो देवान् सम्बरहत्य आवत् इन्द्रो देवानामभवत्पुरोगाः इन्द्रो यज्ञे हविरावावृधानः वृत्रतो न अभयगो शर्मयगंसते यः सप्तलोकान् कृणोद्दिशश्च इन्द्रो हविष्मान् सगनो मरुद्भिः वृत्रतो न यज्ञमिहापयासते इन्द्रस्तरस्वानभिमातिहोग्रः हिरण्यवासीर्षिरः सुवर्षाः तस्य वयगंसुमतो यज्ञस्य अभिभद्रेशौ मनसे स्याम हिरण्यवर्णो अभयं कृणोतु अभिमादिहेन्द्रपृतनाश जिष्णुः सरस्वर्मत्रिवरो संवियगंसते योऽयं वादस्वस्तिभिः सदा नः इन्द्रज्ञस्तु हि वज्रिणज्ञस्तोमपृष्ठम् प्रोडासस्य दुषदागो हविर्नः हत्याभिमाते पृतना सहस्रान् अथा भयं कृणु हि विश्वतो नः स्तुहि शूरं वज्रिणमप्रतीत्यम् अभिमादिहनं पुरोहूतमिन्द्रम् एकैच्छदवदिग्जनेषु तस्मादिन्द्राय हविराजुहोत इन्द्रो देवानामधिपा पुरोहितः असाम्बतिरभवद्वाजिनीवान् अभिमादिहादविधस्तु विष्मान् अस्मभ्यं चित्रं वृषणगं रयिन्दात् वा पृथिवीमहित्वा बलेनादृगं हदभिमातिहेन्द्रः हविप्रतिगृह्णातु राजये देवानां देवो निधिपानो अव्यात् अनवस्तेन संवृष्टे यत्ते इन्द्रस्य नु वीर्यान्यहन्नहिम् इन्द्रो यातो वसितस्य राजा समस्य च शृङ्गिनो वज्रबाहुः सेतुराजा क्षेति दर्शनीनाम् अरान्ननेमि परिता बभूव अभिसिद्मो अजिगादस्य शत्रूने कृष्णां मरिमरिरच्छासदानः कृष्णं देवं वरुणमोददेभनम् मेधसा देवावपयाय जद्धम् तानो यज्ञमागतं विश्वधेना प्रजापदस्वेन्द्रपिणेत्तम् मेधसा देवावपयाय जद्धम् विष्णुं च देवं वरुणं च रातिम् तानो अमीवा अपबाधमानौ वै यज्ञं जुषमाना वेदं
विष्णो वरुणाय वमध्वराय नः निषेचनाय महिषर्म यच्छतम् दीर्घप्रयज्जो हविषावर्धाना ज्योतिषारातीर्दहतन्तमागुंसि ययो रोजसास्कभितारजागुंसि वीर्येभिर्वीरतमासविष्ठा यावत्येते अप्रतीत्ता सहोभिः विष्णो अगन्वरुणा पूर्वहूतौ विष्णो वरुणावभिषस्तिवावा देवायजन्तः हविषा घृतेन अपामि वागुंसे धतगुं रक्षसश्च सर्वाभिमाति स्फुतना स्वहस्वान् अथा भयं गृणहि विश्वतो नः सुहिशूरं वज्रिणमप्रतीत्तम् अभिमातिहनं पुरोहूतमिन्द्रम् एकैच्छदपतिर्जनेषु तस्मा इन्द्राय हविराजुहोत पुरोहितः दिशां पतिरभवद्वाजनीवान् अभिमातिहादभिषस्तु विष्मान् अस्मभ्यं चित्रं वृषणगं रयिन्दात् ययिवेद्या वा पृथिवी महित्वा बलेनादृगं हदभिमातिहेन्द्रः स नो हविप्रतिगृह्णातु रातये देवानां देवो निधिपानो अव्यात् अनवस्ते रथं वृष्णे यत्ते इन्द्रस्य नु वीर्यान्यहन्नहिम् इन्द्रो जातो वसितस्य राजा तमस्य च सङ्गिनो वज्रबाहुः सेतुराजा क्षेतिजर्षणीनाम् अरान्ननेमिः परिता बभूव अभिसिद्मो अजिगादस्य शत्रून् विदिग्मेन वृषभेण पुरोभेत् संवज्रेण सजद्वृत्रमिन्द्रः प्रस्वां मतिमतिरच्छासदानः विष्णुं देवं वरुणमूतये भगम् मेधसा देवावपयाय जध्वम् आनो यज्ञमागतं विश्वदेनां प्रजावदस्मे द्रविणे हदत्तम् मेधसा देवावपयाय जध्वम् विष्णुं च देवं वरुणं च रातिं तानो अमीवा अपबाधमानौ ಪದ್ಮಾವತಿ ದೇವಿಯು ಸಮಸ್ತ ಐಶ್ವರ್ಯಕ್ಕೆ ಅಧಿಕಾರಿಣಿಯಾಗಿರುವವಳು, ಜಗನ್ಮಾತೆ ಎಂದು ಕರೆಸಿಕೊಂಡಿರುವವಳು, ಸಮಸ್ತ ಜಗತ್ತಿನ ಸೃಷ್ಟಿಸ್ಥಿತಿಲಯಗಳಿಗೆ ಕಾರಣೀಭೂತನಾದ ಪರಮಾತ್ಮನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಸ್ಥಾನವನ್ನು ಗಳಿಸಿಕೊಂಡಿರುವವಳು. ಅವಳ ಐಶ್ವರ್ಯ ಅಪಾರ, ಅವಳ ಕಾರುಣ್ಯ ಅಪಾರ, ಅವಳ ದಯೆ ಮಹಾಫಲಪ್ರದದಾಯಕವಾದದ್ದು. ಹಾಗಿರುವಾಗ ಅಂತಹ ಸೌಶೀಲ್ಯಗಳಿಂದ ಕೂಡಿರುವ ವಧುವಿಗೆ ಯೋಗ್ಯನಾದಂತಹ ವರನು ಪ್ರಪಂಚದಲ್ಲಿ ಯಾರಿದ್ದಾನೆ? ಅಂತಹ ವರನನ್ನು, ಸಮಾನ ಯೋಗ್ಯತೆಯನ್ನು ಹೊಂದಿರುವಂತಹ ವರನೊಂದಿಗೆ ವಿವಾಹವನ್ನು ಮಾಡುವುದು ಲೋಕರೂಢಿ. ಸೃಷ್ಟಿಸ್ಥಿತಿ ಲಯಗಳಿಗೆ ಕಾರಣೀಭೂತನಾಗಿರುವವನು, ಮಹಾಪರಾಕ್ರಮಿಯು, ಸಮಸ್ತ ಲೋಕಕ್ಕೆ ರಕ್ಷಕನು, ಆಪದ್ಬಾಂಧವನು, ಸುಗುಣಗಳ ನಿಧಿಯಾಗಿರುವಂತಹ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಬಿಟ್ಟರೆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಗೆ ಸರಿಹೊಂದುವಂತಹ ವರನು ಇನ್ನೊಬ್ಬವನಿಲ್ಲ. ಈ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಅವರಿಬ್ಬರ ಗೋತ್ರ, ಜನ್ಮ ನಕ್ಷತ್ರ ಹೀಗೆ ಅನೇಕ ವಿಧವಾದಂತಹ ಸಂಕಲ್ಪ ಸಂಬದ್ಧವಾದ ವಿವರಣೆಗಳನ್ನು ತಿಳಿಸಿ
ಲೋಕರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ಭಕ್ತರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ಕನ್ಯಾದಾನವನ್ನು ಮಾಡಲಾಗುತ್ತದೆ ಎನ್ನುವ ಸಂಕಲ್ಪದೊಂದಿಗೆ ಕನ್ಯಾದಾನ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾರೆ. ಪರಮಾತ್ಮನು ಲೋಕರಕ್ಷಣೆಗಾಗಿಯೇ ಅನೇಕ ಅವತಾರಗಳನ್ನು ಎತ್ತಿದವನು. ಲೋಕರಕ್ಷಣೆಗಾಗಿಯೇ ಅನೇಕ ವಿಧವಾದ ಲೀಲೆಗಳನ್ನು ಜಗತ್ತಿನ ಮುಂದೆ ಇರಿಸಿದವನು. ದೇವತೆಗಳಿಂದಲೂ ಕೊಂಡಾಡಲ್ಪಡುವವನು. ದಿಕ್ಪಾಲಕರಿಗೆ ಅಧಿಪತಿಯಾದ ಸುರಪತಿಯಾದ ದೇವೇಂದ್ರನಿಗೂ ಅಧಿಪತಿಯಾಗಿರುವವನು. ಅಂತಹ ದೇವೇಂದ್ರನಿಗೂ ಕೂಡ ಉಪೇಂದ್ರನಾಗಿ ಅವನ ತಮ್ಮನಾಗಿ ಆವಿರ್ಭವಿಸಿದವನು. ಹೀಗೆ ವೇದಾಂತ ವೇದ್ಯನಾದಂತಹ ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ಕನ್ಯಾದಾನವನ್ನು ಮಾಡುವ ಸುಪ್ರಸಂಗ. ಈ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಅರ್ಚಕರು ನಿರ್ವಹಿಸಿದ್ದಾರೆ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ವಿಷ್ಣು ವರುಣ ಪ್ರತಿಹರ್ಯದನ್ನಃ ಇದನ್ನರಾ ಪ್ರಯತಮೂತಯೇ ಹವಿಃ ಮಹೀನುದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಇಹ ಜ್ಯೇಷ್ಠೇ ರುಚಾ ಭವದಾಗುಂ ಶುಚಯದ್ಭಿರರ್ಕೈಃ ಯತ್ಸೀಂ ವರಿಷ್ಠೇ ಬೃಹತೆ ವಿಮಿನ್ವನ್ ಋಮದ್ಭ್ಯೋ ಕ್ಷಾಪಪ್ರಧಾನೇಭಿರೇವೈಃ ಪ್ರಭೋರ್ವಜೇ ಪಿತರಾನವ್ಯಸೀಭಿಃ ಗೀರ್ಭಿಃ ಕೃಣೋದ್ಭಗಂ ಸದನೆ ಋತಸ್ಯಾಂ ಆನೋದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ದೈವ್ಯೇನ ಜನೇನ ಯಾತಂ ಮಹಿವಾಂ ವರೋಥಂ ಸೈತ್ಸ್ವಭಾ ಭುವನೇ ಶ್ವಾಸ ಯೈಮೇದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಜಜಾನಾ ಉರ್ವಿ ಗಭೀರೆ ರಜಸಿ ಸುಮೇಘೇ ಅವಗಂಸೇ ಧೀರಃ ಸಚ್ಯಾಸಮೈರತ್ ಭೂರಿನ್ವೇ ಅಚರಂತಿ ಚರಂತಂ ಪದ್ವಂತಂ ಗರ್ಭಮವತಿ ದಧಾತೆ ನಿತ್ಯನ್ನ ಸೂನುಂ ಪಿತ್ರೋರುಪಸ್ಥೇ ಸಂಪಿಪೃತಗಂ ರೋದಸಿ ಸತ್ಯವಾಚಂ ಇದನ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಸತ್ಯಮಸ್ತು ಧರ್ಮಾದರ್ಯದಿಹೋಪಬ್ರುವೇವಾಂ ಭೂತಂ ದೇವಾನಾಮವಮೇ ಅವೋಭಿಃ ವಿದ್ಯಾಮೇಷಂ ರಜನಂ ಚೀರದಾನಂ ಉರ್ವಿ ಪೃಥ್ವೀ ಬಹುಲೇ ದೂರೆ ಅಂತೆ उपब्रुवे नमसा यज्ञे अस्मिन् तथा तेजे सुभगे सुप्रतूर्ति या वा रक्षतं पृथिवी नो अभ्वात् या जातावोषधयोति विश्वाः परिष्ठाः या वोषधयः सोमराज्ञीरश्वावती गुं सोमवती ओषधीरिति मातरोऽन्यावो अन्यामवतु सुचिन्नस्तोमग्यस्न्यथद्वृत्रम् उभावामिन्द्राग्नि प्रचर्षणिभ्यः आवृत्रहणागीर्भिर्विप्रः ब्रह्मणस्पते त्वमस्य यन्ताम् सूक्तस्य बोधितनयं च जिन्वा विश्वं तद्भद्रं यदवन्ति देवाः बृहद्वदेम विदथे सुवीराः स एकं सत्येभिः सखिभिः सुचद्भिः गोधाय संविधनसैरतर्दते ब्रह्मणस्पतिर्वृषभिर्वराहैः धर्मस्वेदे विद्रविणं व्यानटे ब्रह्मणस्पतेरभवद्यथा वसं सत्यवन्यर्महि कर्मा करिष्यतः योगा उदाजत्स दिवे विचा भजते सवशासरत्पृथगे इन्धानो अग्निं वनवद्वनुष्यतः कृतब्रह्मासु सुभद्रातः व्ययिते जातेन जातमधिसत्प्रसर्गं सते यय्यय्यजं कृणते ब्रह्मणस्पतिः ब्रह्मणस्पते सुयमस्य विश्वः रागस्यामरथ्यो विवस्वतः वीरेषु वीरागमुपबृंहिणस्त्वम् ईशानो ब्रह्मणा वेशिमे हवम् स इज्जनेन सविशा सजन्मना स पुत्रैर्वाजं भरते धनानृभिः देवानां पितरमाविवासति श्रद्धामना हविषा ब्रह्मणस्पतिं यास्ते पोषन्नावो अन्तः शुक्रन्ते अन्यत्पूषेमा आशाः प्रपथे पथामजनिष्टपूषा प्रपथे दिवः प्रपथे पृथिव्याः उभे अभिप्रियतमे सधस्थे आजपराजरति प्रजानन् पूषा सुबन्धुर्दिव आपृथिव्याः इडस्पतिर्मघवादस्मवच्चाः तन्देवास अदधः सूर्यायै
कामेन कृतं तपसज्ञस्वञ्चम् अजास्वपशुपावाजपस्यः धियं चिन्वो विश्वे भुवने अर्पितः अष्ट्राम् पूषादिधिरामुद्वरी वृजते सञ्चक्षारो भुवना देवयीयते शुचिवो हव्यामरुतः शुचीनाम् शुचिगं हिराम्यध्वरगं शुचिभ्यः कृतेन सत्यमृतसा वायन् शुचिजन्मानः शुचयपावकाः स्वचित्रमर्कं गृणते तुराय मारुताय स्वतवसे भरध्वम् ये सहागुंसि सहसा सहन्ते रेजते अग्ने पृथिवीमखेभ्यः अगुंसेष्वामरुतः खादयो वः पक्षस्सु रुक्मा उपशिश्रियानाः विविद्युतो न वृष्टिभिरुचानाः अनश्वधामायुधैर्यच्छमानाः यावः सर्मदसमानाय सन्ति त्रिधारो निदासुषे यच्छदाधि अस्मभ्यन्तानि मरुतो वियन्ता अयिन्नो दत्तवृषणः सुवीरम् इमे तुरम् मरुतो रामयन्ति इमे सहस्रहस आनमन्ति इमे सकुंसम् मनुष्यतो निपान्ति गुरुर्द्वेषो अररुषे दधन्ति अरायिवेद चरमा अहेव प्रजायन्ते अकवामहोभिः कृष्णे पुत्रा उपमासोरभिष्ठाः स्वयामत्या मरुतः सम्मिमिक्षुः अनुतेदायि मह इन्द्रियाय सत्रा ते विश्वमनुवृत्रहत्ये अनक्षत्रमनसः यजत्र इन्द्रदेवेभिरनुते नृशक्ये ते इन्द्रसुष्मामघवन्ते अस्ति शिक्षा सखिभ्यः पुरुहोदनृभ्यः परं हि दृढामघवन्विचेताः आवृधि परिवृतिर्नराधः इन्द्रो राजा जगदश्चर्षणीनाम् अधीक्षमिविषरूपं यदस्ति अतो ददातु दासुषे वसूनि च दद्राथ उपस्तुतश्चिदर्वाक् समष्टिर्यो अभिभूत्योजाः वन्वन्नवादः पुरुहूत इन्द्रः अषाढमुग्रगं सहमानमाभिः गीर्भिर्वर्धवृषभं चर्षणीनाम् सोदस्य राजो बृहतो यईशे समुष्टवामविदधेऽस्मिन्द्रम् यो वायुना जयति गोमतीषु पदश्चजानयति वस्य अच्छा आते सुष्मा वृषभयेतु पश्चात् औत्तरादधरागा पुरस्तात् आविश्वतो अभिसमेत्वर्वान् इन्द्रद्युम्नगं सुवर्वद्धे यस्मे आदेवो यातु सविता सुरत्नः अन्तरिक्षप्लावहमानो अश्वैः अस्मे दधानो नद्या पुरूणि निवेशयन् च प्रसुवन् च भूमा अभीवतं कृशनैर्विश्वरूपम् हिरण्यसम्यं यजतो बृहन्तम् आस्थाद्रथगं सविता चित्रभानुः कृष्णारजागं सितविषीन्दधानः सखानो देवः सविता सवाया आसाविषत्पशुपतिर्वसूनि विश्रयमानो अमतिमुरोचे मर्तभोजनमधरासतेन विजनाञ्छ्यावाश्रितिपादो अख्यन् हिरण्यप्रमुखं वहन्तः सस्वद्दिशः सवितुर्दैव्यस्य उपस्थे विश्वा भुवनानि दस्युः विसुपर्णो अन्तरिक्षान्यख्यते गभीरवे वा असुरः सुनीतः क्वेदानीकुं सूर्यः कश्चिकेत कतवान्यागोरश्मिरस्यातताना भगन्धियं वाजयन्तः पुरन्धिम् अरासगं सोभग्नास्पतिर्नो अव्यात् आये वामस्य सङ्गथेरयीणाम् प्रिया देवस्य सविदुस्याम आनो विश्वे अस्रागमन्तु देवाः मित्रो अर्यमा वरुणः सजोषाः भुवन यथा नो विश्वे वृधासः
करान् सुषाः विचरन्न सवः शन्नो देवा विश्वदेवा भवन्तु स्वगं सरस्वती सह धीभिरस्तु समभिषाचः समुरातिशाचः शन्नो दिवा पार्थिवाः शन्नो अप्याः ये सविदुः सत्यसवस्य विश्वे मित्रस्य व्रते वरुणस्य देवाः हे सौभगं वीरभद्रो मदप्नः तधातनद्रविणम् चित्रमस्मे अज्ञेयाहि दूत्यं वारिषेण्यः देवागो अच्छाः ब्रह्मकृता गणेन सरस्वतीं मरुतो अश्विनापः यक्षिदेवान् रत्नधेयाय विश्वान् पृथिवीमादरध्युग् अग्ने भ्रातर्वसव मृडदानः विश्वादित्या अदिते सजोषाः अस्मभ्यगुं शर्म बहुलं वियन्ताम् विश्वे देवा शृणुते मगं हवं मे ये अन्तरिक्षे यौ पद्यविष्ठा ये अग्निजिह्वा उत वायजद्राः आसत्यास्मिन् बर्हिषिमादयध्वम् आवामित्रावरुणा हव्यजुष्टिम् तमसा देवा वपसा वृत्या अस्माकं ब्रह्मवृता सख्या अस्माकं वृत्तिर्दिव्या सुपारा त्वं वस्तानि वसावसासे त्वरच्छिद्धावन्तवाह सर्गाः अवादिरमृतानि विश्वाः तेन मित्रावरुणा सचेथे तत्सुवान् मित्रावरुणामहिताम् ीर्मातस्तु शीरःभिर्दुःख्रे विश्वात्पिन्मधस्वसरस्य धेनाः अनुवामेकः पविराववर्ति यद्वगं हिष्ठन्नादिविदे सुदानो अच्छेत्रगं सर्वभुवनस्य गोपा ततो नो मित्रावरुणाववेष्टम् शिशासन्तो जीगिवागं सस्यामा आनो मित्रावरुणा हव्यदातिम् गतैर्गव्योतिमुक्षतमिडाभिः प्रतिभामत्र वरमाजनाय नीतमुत्रा दिव्यस्य चारोः प्रवाहवादिसङ्गीवसेनः आनो गव्योतिमुक्षतम् घृतेन आनो जने श्रवयदयुवानाम् मे मित्रावरुणाः वेमा इमा रुद्राय स्थिजनधन्वने गिरः क्षिप्रेषवे देवाय स्वधाम्ने अषाढाय सहमानाय मीढुषे तिग्मायुधाय भरदा शृणोदना पादत्तेभिरुद्रसन्दमेभिः सदगं हिमाशय्यभेषजेभिः यस्मद्वेदवितरं जगुंहः तमेवागश्चादयस्वाभिशोचेः अर्हन्विभर्षिमानस्त्रोके रोचनो रोचमानः शोभमानः कल्याणः
सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सरसिजमुखी सारस नयने सफल मनोरथ साधन शुभदे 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 सरसिजमुखी सारस नयने हरिवक्षस्थल स्थिर निवासिनी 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 सुरुचिर मंगल सुख स्वरूपिणी हरिवक्षस्थल स्थिर निवासिनी सुरुचिर मंगल सुख स्वरूपिणी सरसिजमुखी सारस नयने सफल मनोरथ साधन शुभदे सरसिजमुखी सारस नयने भवभय भञ्जनी भक्त जनावनी भवभय भञ्जनी भक्त जनावनी भावित निज गुण भव्य प्रदायिनी भवभय भञ्जनी भक्त जनावनी भावित निज गुण भव्य प्रदायिनी भुवि परदेवते भुवि परदेवते सुविमल चरिते भुवि परदेवते सुविमल चरिते
स्तोके आदेऽपि धर्मरुदागं सुम्नमेधो मानस्सूर्यस्य सन्दृशो युयोधाः अभिरावीर अर्वदीक्षमेधा प्रजाये महि रुद्रप्रजाभिः देवा बभ्रो वृषभचेकितानां यथा देवदहर्णीशेन हगुंसि धावनश्रोर्नो रुद्रेह बोधि बृहद्प्रदेम विदथे सुवीराः परिणो रुद्रस्य हेतिस्तु हि श्रुतम् मीढुष्टमार्हन् बिभर्षि पमग्ने रुद्र आबोधाजानम् सूर्यो देवीमुषसगो च मानामर्यः नयोषामभ्येति पश्चात् यत्रा नरो देवयन्तो युगानि वितरन्वदे प्रतिभद्राय भद्रम् भद्रा अश्वा हरितः सूर्यस्य चित्रायेदग्वा अनुमाद्यासः नमस्यन्तो दिव आवृष्टमस्तुः परिद्या वा पृथिवी यन्ति सद्यः तत्सूर्यस्य देवत्वं तन्महित्वम् मध्यागर्तोर्विदधो सञ्जभार यदेदयुक्तहरितस्य धस्सात् आर्द्राद्रीवासस्तनुते शिवस्मै तन्मित्रस्य वरुणस्याभिचक्षे सूर्योरोपं कृणुते द्योरुपस्थे अनन्तमन्यदृशदस्य पाजः कृष्णमन्यद्धरितः संहरन्ति अद्यादेवा उदिता सूर्यस्य निरगंहसप्रिवृतान्निरवद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्ताम् उदितिः सिन्धुः पृथिवी उदज्यौः दिवो रुक्ममुरुचक्षा उदेति दूरे अर्थस्तरणिर्भ्राजमानः नूनञ्जनाः सूर्येण प्रसूताः आयन्नर्थानि कृणवन्नपागुंसि सन्नो भवचक्षसा सन्नो अह्नाः संहारुणासकं हिमासङ्घ्नेन यथा समस्मै समसद्युरोणे तत्सूर्यद्रविणं देहि चित्रम् चित्रं देवानामुदगादनीकम् चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः आप्राद्या वा पृथिवी अन्तरिक्षम् सूर्य आत्मा जगदस्तस्थुरश्च त्वष्टादधत्तन्नस्तुरीपम् त्वष्टावीरं पिशङ्गरूपः तदेमं द्रष्टज्जनयन्तगर्भम् अतन्द्रासो युवतयो बिभर्तम् तिग्मानीकग्रस्वयसञ्जनेषु विरोचमानं परिशीर्णयन्ति आविष्ट्यो वर्धते चारुरासु जिह्मानामूर्ध्वस्वयसा वस्थे
उभेत्पुष्टुर्बिभ्यसुत्याजमानात् प्रतीचीसिगंहं प्रतिजोषयेते मित्रो जनान् प्रसमित्रा अयं मित्रो नमस्य सुसेवः राजा सुक्षत्रो अजनिष्टवेदाः तस्य वयगो समतो यज्ञस्य अपि भद्रे सौ मनसे स्याम अनमीवासैरयामदन्तः मितज्वो वरिवन्ना पृथिव्याः आदित्यस्य व्रतमुपक्ष्यन्तः वयं मित्रस्य सुमतो स्याम मित्रन्नैव सुज्ञागोषु गव्यवदे राधयो विजथे अप्स्वजी जनन् अरे जयता गोरोदसी पाजसा गिरा प्रतिप्रियं यजतञ्जनुषामवः महागौ आदित्यो नमसो भरद्यः यातयज्जनो गृणते सुसेवः तस्मादेतत्पन्यतमाय जुष्टम् अग्नौ मित्राय हविराजुहोत आवागुं रथो रोदसी वद्वधानः हिरण्ययो वृषभिर्या स्वस्वैः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा ఎటువంటి మోహము ఈ పెకునాతని మీద ఎటువంటి మోహము ఈ పెకునాతని మీద ఘటించెనిత్తడికి కందువ వేడుకలు ఎటువంటి మోహము ఈ పెకునాతని మీద వెంకటేశాయ